500 लूंगी, रात भर दूंगी। नेहा जी गाई हैं 500 लेके वो का रात भर दे रही हैं। ए तन्ने झा भाऊजी, देखा तू इतना नादान नइखे बाड़ू कि 500 लूंगी रात भर दूंगी तक का दी है उ, ठीक बा। उ अपन जुगाड़ावा दी है। जैसे तू कहेलू कि 10 रुपया में किसला 20 रुपया में मिसला, तो कौन चीज मिसाइबू बतावा? अपन चुचिए ना मिसाइबू। ढोड़ी में 32 GB रैम बा, नीचे ब्लूटूथ सैमसंग कहाँ बा, हम देखल चाहतनी। हाँ तो आवा, चलिए आवा हमरा लगे, हम तारा के दिखा दी। लेकिन ना ओकरा के ब्लूटूथ ना कहल जाला, उ गलती से कह देले हुई है। ओकरा के बुर आचूत कहल जाला, समझ लू। ढोड़ी के नीचे शहर लुधियाना बा, कहाँ बा, हम दर्शन कइल चाहतनी। ए भाऊजी कितना बताई तो रहो, ढोड़ी के नीचे लुधियाना ना बा, हमारा बबलुआ के कारखाना बा, जौना में ना उ तनी सा मेहनत करेला, ओकरा बाद में आराम करे लागला, समझ लू। हम अपने मर्द को करें, हम अपने मर्द के साथ प्यार करें, चाहे माई बहन एक करवाएं, तुमको क्या दिक्कत? हमनी के कौन दिक्कत बा ए भौजी? हमनी के कोनो दिक्कत नहीं के, चाहे तू मरवावा चाहे तोहर बहन मरवावे, ठीक बा। लेकिन हमनी के दिक्कत तब होला जब तू कहेलू हमनी से कि मर्दा के तनो ठोकेला लइका तबो ना होखेला। दिक्कत यही बात के बा ए भौजी कि जब तुम्हारा मर्दा के ठोकला से लइका नइखे होत त काहे ना आके हमरा से मरवा ले तू, या हमरा भाई लोग से जे वीडियोवा देखे तारे उनका से मरवा ला, तोहर प्रॉब्लम दूर हो जाए। समाज के आधार पे भैया हम उससे शादी की है ना जी। का भाई शादी कर ले लू, हमारा कोनो दिक्कत नहीं के बा। अगर तारा मरवावे के बा ना तो चल आवा, 24 घंटा तारा खातिर हमारा घर के दरवाजा खुलल बा। हमारा मर्द है, हम उसके देह में चिपक के रोड पे चले तब ना कोनो भाई के अगर लाल खड़ा हो गई तारा के देख के तो वही सुता के पेल दी तो खून मुँहते लगबू, समझ लू। का रे ठोकवाई है रे, हैं बोल। अरे रंडी खानदान की है कि रंडी है रे? ए भाऊजी पहले तू बतावा कि तहार बिना ठोकवैले से दोनों गेनवा एता हो गइल का हो? तो बस भाई लोग आज के वीडियो करता नहीं है खत्म। अगर वीडियो में ना झाड़ भर भी मजा आयल होई तो वीडियो के लाइक करिए, चैनल के सब्सक्राइब करिए, कमेंट करके बताइए कि वीडियो कैसन लागल। और यहाँ ये वीडियो खाली रउआ लोग के मनोरंजन खातिर रहे, रउआ लोग वीडियो देखी हंसी और हंस के भूल जाए।